भोजपुरी में सब लोग के आसान कहल जाला टारगेट भोजपुरी के गायक और भोजपुरी के राइटर हो गए बड़े। और आज एक कुछ मीडिया लोग जॉन सीबीआई सीआईडी और बड़े बड़े टॉर्चर कंपनी से भी बड़ा संस्था हो गई बा, जो लागता कि न्यूज लेत नहीं खे ओकरा के गरियावता, ओकरा के मारता, ओकर चली तो ओकरा के गोली मार दी राइटर के, ओकर इतना बड़ा गलती कर दिले बा। वही में एगो राइटर पीके आर्यन जी, जेकर ओरा नाम जानत होखे, जे अभी गाना एगो चंदन चंचल गाई रहल ढोड़ी चटना, देवरा ढोड़ी चटना बा, ओकर इतना गलत तरीका से ओकरा से न्यूज लेहल ओकरा संगे व्यवहार कैलक लोग कि आज बेचारा जिंदगी और मौत के लड़ाई लड़ रहा बा। आज ओकर बच्चे के चांस मात्र 5% बा। अभी हम डॉक्टर से मिल गई, सरकार बहुत सारा हम देखनी और एक पर बोले चाहिए। हम मनीष कश्यप भाई के धन्यवाद कहे के चाहतनी कि मनीष कश्यप भाई ये विषय में काल मीडिया से बात कैले और बहुत अच्छा बात कैले। वो कहले कि ये पत्रकार आज छोटा छोटा गरीब घर से आयल कलाकार के घरे जाके अगर मान लो कोनो गलती हो गई बा, अगर वो अश्लील गाना गा देले बा या तहरा लगता कि वो गाना अश्लील बावे और गा देले बा, तो ओकरा से प्यार से भी बात कइल जा सकता। हाँ, ओकरा तक बात करो, ओकरा माई के, ओकरा बाबू के, ओकरा घर के, ओकरा परिवार के इंटरव्यू लेहल कौन जरूरी बा? का इतना तारा दम बा कि तू पवन सिंह के घरे जाके तू इंटरव्यू ले सकत रह, उनका गांव में इंटरव्यू ले सकत रह, तू खेसारी के गांव में उनका घरे जाके इंटरव्यू ले सकत रह? तारा में दम बा? तारा में दम बा कि हिंदी में या भोजपुरी में बड़ा बड़ा हीरोइन बड़ा बड़ा सीन करेले जो ना के अश्लील कह सकत रह? ओसन काम भोजपुरी के ना एक्ट्रेस करेले ना भोजपुरी के गायक करेले, तो क्या उनका घरे तू जा सकत रह?